जगेर गोर भाईन से राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो टोरी गोर बंजारा, म SP नायक। तो भिया आज काई छ कन कतो, आज कतराई को दाड़रो सपनो, आपण जो आज एक 50-100 वर्षेर, 60-70 वर्षेती आपण केलारे जकोण आपणो सपनो, काई छ आपणो सपनो, आपण गोर बोली, जो आपण वाते करेर जो गोरमाटीर बोली छ, ए बोलीन भारत राज्यांगम 8th schedule, जो ए 8th schedule घालनो कन केतानी आपण कन्नारी को काकड़ोती करते आरे। तो आज वो सपनो पूरो वेन आये छ। जो का आपणेन असेंबली, तेलंगाणार माई जो असेंबली समावेशाल जो चालरी छ, जो असेंबलीर माई कालन जुपल्ली कृष्णाराव इसन 7 तारीखेर जो इस असेंबलीर माई जो गोर बोली, गोरमाटी छ जकोण आदमी ए तेलंगाणा राज्यर माई ए 30-40 लाख आदमी छ, जो वो से भळताणी वाते करे जकोण ए गोर बोली छ बा। तो ए पूरे भारतेर माई 13-14 करोड़ कन समझा छ आपण गोरमाटी से कत्ती रहतोय पण ए गोर बोलीन वाते करेवाळ छ। तो आपण एतीन आंगा भी 8th schedule जो नान नानी एक 4 लाख, 5 लाख वाते करेवाळ भाषा कोंकणी वियो, जलवनी वियो, हनु नान नानी ऐसे वाते करेवाळ छगे। तो उंदुर जातेवाळेर वाते करे जकोण वाते बोली, वो काई को 8th schedule घाल मेले, पछ आपण का घालेनी बा? आज ए पूरे भारतेर माई, ए पूरे भारतेर माई 700 कतो 700 भाषेल, ए 700 भाषेमा ए अतरा भाषण बोलेवाळ उंदुर जो जेर जकोण जातेर वाते छ, तो का अतरी छ तो 700 मा उंदुमा राज्यांगमा घाल मेले जकोण एक 14 को 15 छ। तो 14-15 माई उंदुना गुर्तु जो कतो, उंदुना हड़देलान वो schedule, 8th schedule घाले जकोण कतराई को कोंकणी भाषाती देखला थानो कतराई को उंदुमा घाल मेले छ 4-5 लाख वाते कराळ। पछ पूरे भारतेर माई हिंदीर पच्छे, हिंदी वाते करू करे छे, वो हिंदीर पच्छे, ए ते पूरे भारतेर माई ज्यादा बोले जकोण कुण छे? गोरमाटी। ए गोर बोली, जो ए गोरमाटी वाते करे जकोण ए गोर बोलीन, बस आज आपणेन ते कांग्रेस प्रभुत्वम विये, जो तेलंगाणा राज्यर माई, आज ई प्रभुत्वम जो आपणेन वो असेंबलीर माई तीर्मान करेरो, वो तीर्मानमेन केंद्रमेन देमेलेरो वात घणो खुशीर वात छे। तो अतरा दाड़ेर आपण सपनो, जो आपण गोर बोलीन गुर्तिंपु छे, अतरा मनक्या वाते करे तो आपण वातेन ई छे। तो आज आपण से अलग रच, दूसर दूसर जातेवाळे, दूसर दूसर हिस्सो रच। जो आपण खामा जकोण खाणकी नाळी छे, आपण प्यारा जकोण वेस नाळी छे, आपण प्यारा जकोण लत्ता, लत्तगोड़ा, जो आपण वाते करा जकोण आपण वाते बोली नाळी छे, जो आपण कुणसी काम करा तो आपण नाळी रचे। जो ज्यारेरी बाटी, रजानेरी भाजी, कांदारी ख्वाडी, लसणेरी ख्वाडी, काचे क्वाडी, कांचली फेटिया, हातेमा बलिया, टोपली, तितरी, वांकड़ी, इससे बाजूबंद, जो हासलो, भुरिया, इससे आपण गोरमाटीमा कतरा चांदा सूरतेर नाई झांकच आपण याडियो, तो आपण प्यार मेले जकोण वेस विये, जो कांचली फेटिया लत्तान आपण भूलेर छेनी। तो आज इससे आपणेन कुणसी जातेवाळा प्यारेनी हनु। तो आपणेमा प्यार, आपणेमा भी वो प्यार मेले जकोण वेसेन भूल जारे छे। याडी बाईयो, रास मनक्या कांचली फेटिया भूल जान, साड़ो जाकेट प्यार डिग्री आये छे। वो असो काम नहीं करनो। आज मुसलमान देखो तम, कतराई 100 कोनी, 10,000 कोनी, 50,000 साड़ो भांदो तोई, उंदुर ऊपर बुरका प्यार छे। कसन प्यार को तो हम मुसलमान, हम मियाँ छा, हनु कन केतानी बतायेन। आज क्रिश्चियन सेवाळ छे, दितवार डिग्री आते कम धोळो कपड़ा प्यार छे, चर्चिर माई गाना बोलच। कति जातो प्रचार करेन उंदुर धोळो वेस कपड़ा प्यार लेन जाच। कसन उंदुर देखते साथ हनु कन। सिख धर्मेवाळ छे, जो उंदुर छरी घाल लेताणी नानो वो काई को पेरे जकोण छे, पागड़ी बांध लेताणी, जो आजुन देखो हनु वळखेने। तो गोरमाटी कांचली फेटियाती प्यारताणी कतराई को मजार, चांदा सूरतेर नाय झांकच। जंगलेरो मोर कतराक ओर पर वन्या वन्यारो तरा तरारो रंग रच। अतरा रंगेती काचे क्वाड़ी प्यार लेताणी आज याडी बाईयो घरेमा बेसताणी आज लालडीती एक दी मीना गांठताणीन आन पेरे जकोण वेस कतराक मजा आपण हातेती सीडे जकोण कतराक आचो छे। तो आपण इंदुन सेन आपण जतन कर लेनो पड़च। तो आज आपणेन प्रभुत्वम जो तेलंगाणा राष्ट्रेर माई प्रभुत्वम आज ओन धन्यवाद केर छे। तेलंगाणा राज्यर माई कोनी, आज पूरे भारतेर माई आपण वड़ती ओन राम राम जय सेवालाल केणोज पड़े छे। आज कतराई को दाड़ेरो सपनो, आई 8th schedule गोर बोलीन घाले कन, घाले आते ती प्रपोजल दे मेले कन कतो आपण से आपण धन्यवाद करनो पड़े छे, अप्रिशिएट करनो पड़े छे। तो आज आपणेन बोली, गोर बोली कन कतो आज हिंदी वाते करू करच मुसलमान, जो हिंदीर पच्चे पूरे भारतेर माई ज्यादा वाते करे जकोण आदमी आज गोर बोली, गोर माटी। ए गोर माटी आज आपणेन कतराई को मजार वाते करतान एकीन एक वळकेरो। आपण बोली, गोर बोली आपण आपण वळकाचा, दुसरेन अर्थ वेनी, दुसरेन अर्थ वेनी। तो ये बोलीने, ये भाषणेने आज एथ शेड्यूल घाले कन कतो, वोन घालनो कन प्रपोजल घाले कन कतो आज घणो खुशीर वात छे। तो आता काई केरोच बा, हानु घाल देते खमज कोनी। आपणेने जो आपण वेश, आपण तेवारो, तेवारो कतो पंडगा, आपण सेती अलग रचे। आपण काई झाड जंगल्या मचमेले जकोण, वागेती फळन चाल मेले जकोण गोरमाटीर जात। आज आपण तीज करा तो, आज आपण घऊ लातानी नव दाणा तरा तरारो माई गाडा तो कतराई को दाड़, कतराई को पवित्रती, कठोर दीक्षाती, आज आपण घरेमा छ जकोण आड बिड्डले वाया नातरा हुई कोनी जकोण छारियो आतानी, आज कतरा गमतेती कडचे। आज आप तीजेन बोरा आजना, आज कतरा हरो भरो रच मलक, जो तीजेर विये। आज आपण कतवज तो सेवा भाया जयंती कराचा, आज सेवा भायार कतराई को मजार आपणेने तेवारो कराचा, फेब्रुवारी 15 माई, ओनी विये। आज हनु तीज देखला तो, सेवा भायार जयंती देखला तो, जो हनु आपण कतराई को दाड़ शीतळा कराचा, बार रांद खाए जामाचा, ये असी करा जकोण आपण टांडे पेड़ेर माई कतराक मजबूतेरो छे। आज इदे हनु छे आपणेने। तो ई सेन आपण जतन करनो पड़ेछे। एन छोड़ देन भूल जान जेर धर्मेर जकोण कोनी। गोरमाटीर धर्मेन कतरा मोटो छको, म कन्ना वजना केवूच करूचू। आजेरो कोनी रे ई गोर जीवन 8500 सालेरो चरिता। तो आपण सिंधु नागरिकताती, सिंधु संस्कृतिती, आजे लोग आपण देखला तो 8500 सालेरो चरित्रा छे आपण गोरमाटीरो। कतरा मजबूत छे। आज राजती लड़ताणीन पूरे भारतेर माई काम कर मेले आपण। नानका वात कोनी गोरमाटी, तो अतरा पवित्र छे, अतरा आचो छे आपण गोरमाटी। हे धरतीन वाट दिकाळे जकोण गोरमाटी छे। आज आपण कते कते लदनी लादन चले ग्या छा को, आज ओते ओते बंडीर ग्यारार देखताणी, आपण चाले जकोण वाटेन देखताणी, आज रेलवे तम देख रे छो, आते ती ओते गाडी जार पट्टाले विये, आज आपण रोडे नेशनल हाईवे विये, आज आपण सेन धरतीन धान खोराया जकोण गोरमाटीर जात छे, पहिला धान खोरायार शिकाया जकोण गोरमाटीर जाते वाळो छे। तो अतरा पवित्र जात, जो आज ये जातेने मानो पानो लाभरो कोनी, जो आबा आबा ज आपणेन मानो पानो मळरो छे न लाभरो छे। पण इंदुन सेन आपण से जतन कर लेनो पड़ेछे। तो आज तेलंगाना राष्ट्रमा तेलंगाना प्रभुत्वम जो आज गोर बोलीने एथ शेड्यूल घालनो कन केताणीन आ कालन असेंब्ली तीर्मानमेने जो आपणेने मंत्री मिनिस्टर तमेन मालम छे जूपल्ली, जो आज जूपल्ली कृष्णाराव भिया आज वो तो बोलो तो आज गड्डम प्रसाद भिया स्पीकर वोन आमोदम करताणी जो आपण असेंब्लिया मुख्यमंत्री जो वेतो रेवंत रेड्डी, आज रेवंत रेड्डी अन्नार जो समक्षमेर माई कैबिनेटर माई से एक जाग करण ये तीर्मानमेन लखन आज केंद्रमेन दे मेले छे। ये तरीकाती ये हिस्सोती आज केंद्रमा भी आज आपणेन वो गोरी बोली एथ शेड्यूल घालनोन आज आपणेन गोर भाषण विये आपण वाते करे जकोण भाषणेन वजाळ्यामा लावणो और गुर्तिंपु लावणो को जकोण एक वात आज कतवजत सेन खुशीर वात छे। आज हनुज आपणेने राष्ट्र प्रभुत्वम काई जो काई निर्णय लीधी छको, ये से भी आपण एथ शेड्यूल घालन आन काई को उजियत आंग चलावणो को जकोण वात छे। तम मात्र हात जोड़न केरो जकोण एकच छे, भूलो मतो, गोर बोलीने, गोर वेशेने, गोर भाषणेने, गोर संस्कृति सांप्रदायन से जतन करताणी आपण आंग चालनो। ए जाते वाते न भुलाव जो आंग आरी जकोण नव पीढ़ीने, आंग आरी जकोण पीढ़ीन शिकवाड़ी देणो कन कतो आपण संस्कृति सांप्रदाय से आपण ढया करलेनो, जतन करलेनो। ए जाते वातेने, बोलीने, वेशेने, से छजेने आपण जतन करला तो सवारे दाड़े पर आपणेने उजियात आचो विये कन तमेन सेन हट दे रेतो। आज एक हफ्ता भी ए धरती आड़ी पुटे प्रचंड हरेक गोरमाटी आज आपण गोर बोलीन एथ शेड्यूल आती घालेन प्रपोजल घाले जकोण एवढी तेलंगाना राष्ट्र प्रभुत्वमेने ओडी केंद्रमेन भी आपण से धन्यवाद केते, केंद्रमेन भी कतरा दनके होता अतरा दनके आमोदम करण ओन दनके उजियात्रा गुर्तिंपु लान ओन एथ शेड्यूल घालनो कन भी आपण विनती करे छा। जेर घाली आज तेलंगाना राज्यती हरेक मनके आपण से आज प्रभुत्वमेन जो रामी रामी केते आज अतरा आपण जाते वातेन से जाते आसु काम करेवाळे विये, उजी कतराई को आंगे चालन, आपण से ए जाते आसु काम करा तो सवारे दाड़े पर जातेन राज आया कजगण वातेन तमेन सेन म हड़दे करतो। टोरी गोर बंजारा देख रहे जे प्रेक्षक घड़ेन, ए धरती आड़े पुटे प्रचंड मार भाई भंसेगा सणगण गोतेन सेन नवण करताने मारवाड़ीती नामे नामेती राम राम, जय सेवालाल, जय गोर, जय भीम।